जय चाला। जय चाला। दोस्तों, मैं चितरंजन उरांव, सरना समाज और सरना धर्म का जो आज झंडा के रूप में प्रकट हो रहा है, इनके घर में तो कमाल की, मैं कम से कम 20 से 25 जगह पर मैं घूम रहा हूँ अभी, और इनके घर में बहुत बड़ा और एकदम स्पष्ट रूप से दिखाई दे रहा है। मैं वीडियो में डालूंगा, तो विश्वास कीजिए। मैं इन्हीं धर्म बहन से हम बात करना चाहेंगे कि बहन जी, आपको बताइए कब कितना दिन पूजा पाठ हुआ और आपको ये जो झंडा आया, इससे कैसे आपको लग रहा है? अपना परिचय देकर बताइए, आपका नाम क्या है? जय धर्मे। जय धर्मे। इंघा नामे ही के सनियारो कुलजूर, इंघा मेहता सी नामे ही के बिहारी उराव, इम्हे पद्दा ही नामे ही के अजतु पतरा टोला, इम्हे एड़पानु इन कुड़ुक से कछ नखरा बालेन आंगे के सदरित कछ नखरा लगेन, गलती हूँ मानो आदमी माफ नन के। जे दिन मोके झंडा आला से दिन सपना रूपे मोर ससुर के दिस्तार दिलक बिलैर के रूप में, बिलैर के रूप में दिस्तार दिलक। मोर ससुर मारत रहे दीवार के तो ले गेलक दरवाजा के, दरवाजा के लगलक तो मोके ऐसे सुनाई दिला कि एकदम दरवाजा फट के पूरा चकनाचूर हो जात है और कोई चीज़ प्रवेश करा थे। उसने सपना में अथी आला तो मैं जई गेलो, तो मोके लगला कि देख देख कोई चीज़ ढुका थी। मोर आदमी कहलो, तू कहला कि बूढ़ा बैठे कोई नहीं है। उसने कहला हम जी को संतोष करके सुत गिली और सुत गिली। फिर रेत के एकदम अचानक से 5-10 मिनट नहीं हुई हुई और पूरा रूम में पूरा भादली पूरा भदभदा थे, भदभदा थे, तो हमके पूरा डर हो गया और पूरा शरीर बुसबुसाए लगला। हमके डर लगा थे, नींद भी नहीं लगा थे, भादली भी नहीं दिशा थे, भदभदा थे से बस उसका आवाज़ खाली आवा थे। बहुत देरी में छोटा सा भादली दिसला हमके, दिस्तार दिला तो हम सोचली कि चल भादली है, कुछ नहीं है। उस समय या 11:30 या 12 का बज रहे हुई जिस समय आई वाला से खाने। उकर बाद में हम हमके बहुत डर लगा थे, हमके लगा थे कि भूत बैताल तो नहीं आए या कोई भी कुछ चीज़ तो नहीं भीज है, क्योंकि हमके नींद नहीं लगा थे। कम से कम 2 बज गया मोबाइल में गेम खेलते खेलते, गेम खेलते खेलते 2 बजे आए दिलो। तो हमको हम आत्मा कहा थे कि कोई भी भूत बैताल आवे से 12 से 1 बजे तक आवेला, 1:30 बजे तक आवेला, 2 बजे तक तो अपन अपना स्थान में चल जाई। क्योंकि हम वो निंदाए लगली, 2 बजे रात की निंदाए लगली तो और चला धर्मेश मोर जगह नाला, और जैसे वो चाला धर्मेश मोर में अथी समाये लगला या मोके छुए लगला तो मोके लगला कि का चीज मोके जाता थे चिपा थे। बस मोर मुँह से इतने निकला कि धर्मेश बाबा चाला यो एंगा निंदे ननादी, एंगा निंदे ननादी, बस इतने आवाज़ निकला और जई गिलो। जागलो कर बाद में 2:30 बजे जई गिलो, 2 बजे सुतलो और 2:30 बजे जई गिलो, निंदावे नहीं घर ली। फिर हमार आत्मा सोचा थे कि जागली फिर बेटी नींद चाली नु बाली नु उंदर की रादी मगर एंगा सेवा पूजा मान ना दे, नींद दाव लखा नाना है इनने वैसे एकदम जिया गुफा लगी इन बा लगे इनकी पैरी ते नन्ना पड़ा रो पूजा पाठ दाव लकान इनने सोच आ लिकन। फिर चाला घर में से एकदम पूजा पाठ नानो दाव लकान यहाँ जिया जिया एकदम चीखा लगी एकदम बा लगी कि नींद सेवा पूजा नाना बेटी दाव लकान अन्ने। फिर झंडा हूँ आ बारी एंगा माँ थ्री राजा फिर अथी पूजा पाठ नंचकर अनुति एंघा इसते मैया नीचे मुरुक एकदम अथी बाथा बच्चा बाथा बच्चा तो एन भक्त गुसन करकन और झरुआ झरुआ फुकवा दिलो। फिर भगत कहला कि ठीक हो जाए, ठीक नहीं होला और ज़्यादा दर्द हो गया, ज़्यादा दर्द हो गया। फिर बिहान ले तो मैं उठे के नहीं पाता बिछना से। फिर और कहलो कि कुछ चीज़ तो गड़बड़ हुई और झंडा लेवल वही हमारे 8 दिन हुई रहे। और हमके माँ हमके रिश्ता दिला तो हम जाने नहीं पा रहा थी कि हम झंडा ली शेर हमारे घर में दुख बीमार हुआ थे या अथी रे आदमी का करगुनी से हुआ थे। हमार गांव देहात वाला तो कहे कि आदमी के डाइन भी सही फलना ढेकना ये सब कहे से सोच वही आवेला, वही सोच आवेला तो वही हम सोचत रही। फिर हमार ससुर का भी तबीयत खराब हो गया, फिर हमारो तबीयत खराब हो गया, हमार छुआ का भी तबीयत खराब हो गया, हमार आदमी का तबीयत खराब हो गया, तबीयत खराब सबका हो गया। तो आदमी गांव वाला बोला था नियर अपना अपमान लगा थे कि झंडा ले हैं से जो उनका बुखरात है उतना दिन तो नहीं बुखरात रहे, इसके सबके जार बुखार धारा थे। ये सब बात होते होते हम जौनी नासगो गुसन कर जौनी नासगो एंगन खिदिया चिचा खाने थोड़ा थोड़ा दाव लग गया, दाव लग गया खाने अथी आउला दिन एड़पन बरसकन और एंगा का झंडा प्रगट इथरा, झंडा प्रगट इथरा आ बरियन चालीनो उर्खेन और एरन झंडा आदि ही तो चाहे इजो रही अथी पछमे तरा और दीवार हूँ झंडा रही ओन घंटा मंजा करा होई बाहरी भीतरे मानते मगर नेखा गुसन एन माँ तिनका 2-3 उला मंजा एक नासगो बच्चा जवनी नासगो आदि आदि के सुनो तिंकान तो सचमुच के मैया इसन आम ढाल के बादशाह तो ठीक रही ना को बादशाह। तसे इन दादा ना थी मिकन हम दादा बादशाह थी माला मैया ई तो परछाई रूपे बरसकरी होर में तो छाहेर माने। तो हम लोग का विश्वास टूटरा करा तो और डर लगा ली पता मला झंडा गाड़ कदम आंगे गे ने बार अलगी का इंद्रा सोच का हम याने। फिर निखा गुस्सा तो बता बाना पड़ो पड़ारो बाकी नारायण गुस्सा न केरकाम। फिर बता बच्चा कि मैया ई दाव ही के अथी अच्छा चीज के अच्छा चीज आ है तो ले कह के बतलाक। तो पूजा पाठ हमें मंगल दिन शुरू करवाली, मंगल दिन शुरू करवाली और मंगल दिन फिर नारायण दादा से ही सवारी होला और मुखो सवारी दिला कि 7 दिन के उपास रही कह के। 21 दिन का देर है मगर 21 दिन में नहीं पारबो कह के। तो 21 दिन में देर है कर में अगर जौनी नसुगो अगर मोके साथ नहीं देता तो मैं अगर कार्य पारतो कि नहीं पारतो, इस जौनी भौजी कर ही दे ही के कार की मैं हर बिफाई सांझ के अथी भजन करे उकरे जात रहो। मैं आगे झंडा उंडा कुछ नहीं ले रहो, मैं विश्वास करके चलत रहो कि हमें क्या धारा कम विश्वास लागत नहीं। हाँ, कम विश्वास लगा, धर्म विश्वास करके भी हम आगे चलत रही और हम हाथ भी फेंक के जात रहो झौरी भौजी जगह नथी रे, मतलब प्रार्थना प्रवचन भजन कुछ भी करे उसन करे। हम रही तक 11 बजे, 12 बजे, 1 बजे रही तक जैसे हमें के बुझात रहे उसन करके आवत रही। तो विश्वास, पूर्ण विश्वास। और समाज में देखिए, माँ आ रही है और इस गांव में एक जगह नहीं, दो दो जगह रात में भी झंडा दिखाई दे रही थी। वहाँ पर हम लोग देखे और अभी बहन जी के पास में आए, बड़ा सा दिखाई दे रहा है और जौनी के घर में तो रात में मतलब पूरा रूम में ही दिखाई दे रहा है। फिर भी विश्वास नहीं कीजिएगा तो मर्जी आपकी है। तो ठीक है भैया, जय धर्म। जय धर्म। जय धर्म।